फिलिपाइन्स रे होइतिबा भयंकर भूमिकंपर वीडियो सोशल मीडिया रे भाइराल होछि जेउथरे देखा जाउछि जे कोठागुड़िक किपरि पवन रे दोहलुतिबा गछ परि थरुछंती। जिनिस पत्र पड़िछि एवं लोक माने आश्रय पई दौड़ुछंती जहा अत्यंत भयंकर। फिलिपाइन्स रे 7.6 तीव्रतार भूमिकंप तांडव सृष्टि करिछि। जदिओ सुनामी सतर्कता बातिल करा जाइछि एवं कौनसी मृताहत होई नाही, तथापि अनेक घर एवं कोठा भूसुड़ी पड़िछि। स्कूल एवं कॉलेज बंद करा जाइछि, उपकूल अंचल गुड़िक खाली करा जाइछि। तेबे शुक्रवार दक्षिण फिलिपाइन्स मिंडाना अंचल रे एक भूमिकंप होइतिला। फिलिपाइन्स इंस्टीट्यूट ऑफ वोल्कानोलॉजी एंड सिस्मोलॉजी 7.6 तीव्रता मापिथिला। भूमिकंपर केन्द्रस्थल डाभो प्राच्य प्रदेशर मानाय सहर रे 10 किलोमीटर गभीरतार अवस्थित थिला। 3 मीटर उच्च तरंग आसिबार सूचना मिलिथिबारु प्रतिष्ठान केंद्रीय एवं दक्षिण अंचल उपकूलवासी उच्च भूमि को जीवाकू परामर्श देथिला। इंडोनेशिया एवं पालाउर किछि अंश रे 1 मीटर उच्च तरंग उठिथिबा भी सूचना मिलिछि। डाभाओ ओरिएंटल राज्यपाल एडविन जुबाहिब कहिसंती जे एही भूमिकंप बहुत शक्तिशाली थिला। यह 1 सप्ताह पूर्वे होइथिबा भूमिकंप को मने पकाई देथिला, जार तीव्रता रिक्टर स्केल 6.9 थिबा बेले एथिरे 72 जनक मृत्यु होइथिला।